राज्य सरकारने तीन दिवसांचा अवधी केला आहे की असं मंत्र्यांचं फोन आला नाही जाईल बघा अजितदादा काय म्हणतात ते सोडून तो अजितदादा असे म्हणाले होते मी भाजप बरोबर कधीच जाणार नाही बरोबर ना आणि तेवढं फडणवीस म्हणाले होते अजित पवार चक्की पि देवेंद्र फडणवीस असे म्हणाले होते राष्ट्रवादी बरोबर कदापि नाही कदापी नाही कदापी नाही काय एकूण लग्न करणार नाही असं त्यातून होत ना ते फार तुमच्यावरती काय विश्वास ठेवताय तुम्ही अजित पवार एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस ही निष्ठेच्या अनाभाका घेऊन कशी बेमानी करतात ते महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे त्याच्यावर मराठा समाजानं अत्यंत सावध पवित्र्या घेतले आहे आश्वासने देतात खोट्या घोषणा करतात एका बाजूला चर्चा करतात दुसऱ्या बाजूला पोलिसांना आंदोलकांची डोकी फाडण्या फोडण्याचे आदेश देतात आणि मग वातावरण तापलं की काकावर करतात यांच धोरण आहे त्यांच्यावरती विश्वास ठेवू नका फुला का विषय फडणवीसांनी असं आहे की सर्वोच्च न्यायालयात याचिका फेटाळण्यासाठी त्याच्यावरती माननीय उद्धव साहेबांनी पुरेसा खुलासा केलेला आहे वकीलही तुमचेच होते तुम्ही नेमलेले प्रपोजल तुमच होत तुम्ही तयार केलेलं आमच्या सरकारनं ते फक्त पुढे नेण्याचा प्रयत्न केला संपूर्ण प्रपोजल संपूर्ण ड्राफ्टिंग वकील किंवा कायदेशीर लढाई ही तुम्ही करत होता तीच आम्ही पुढे नेली हे तुम्ही चुकला होता तुम्ही चुकत होतात कुठेतरी तुम्ही काहीतरी घोळ केले होते शिष्टमंडळ जाणार बघा ते विषय तुम्ही आता जे बोलताय ना ते ठीक आहे जाऊ द्या ना जाऊ द्या सरकारला का आता काय काम आहे या मराठा समाजाने किंवा त्यांच्या आंदोलकांनी जी भूमिका घेतलेली त्याच्यामुळे जा सरकारने गुडघे टेकलेले आहे ही चांगली गोष्ट आहे आता सरकार गेलं काय किंवा नाही गेलं काय जाण्यामधल्या एका लहानशा खेड्यामध्ये अंतरुल खेड्यामध्ये मनोज जोरंगे पाटील नावाचे कार्यकर्त उपस्थितीला बसतो आणि त्याच्या पुढे इतके अमिष इतके दबाव येऊन सुद्धा तो झुकत नाही त्याचं कौतुक आहे या महाराष्ट्रात सरकारने दिलेली वचन किती पोकळणी फसवी होती काल गेल्याने सरकारचे प्रतिनिधी एक आमदार गेले होते एक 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 मंत्री गेले होते जामनेरचे काय झालं आंदोलन संपलं का कुपूषण प्रथानी त्यांचं आंदोलन मागे घेतलं का नाही घेणार ते काय तुमच्या पन्नास खोक्याने विकले जाणारे लोक नाही आहेत फाटके लोक आहेत साधे गरीब फाटके लोक आहेत त्यांच्या न्याय हक्कासाठी लढतायत ते तुमच्या पन्नास खोक्याच्या सरकार पुढे झुकडा

बाद में हरीश साढ़वी जी ने लंदन में अपने दोस्तों को एक पार्टी दी सेलिब्रेशन किया जोर शोर से वहाँ बहुत से बड़े बड़े लोग हाजिर थे वो भी उनका व्यक्तिगत प्रश्न है कौन क्या करता है अपने व्यक्तिगत जीवन में ये राजनीति का विषय नहीं होना चाहिए लेकिन उस पार्टी में ललित मोदी आए थे कोई मोविंद खान आया था जिसे यहाँ की ईडी ढूंढ रही है मनी लॉन्ड्रिंग के हजारों करोड़ के मामले में ललित मोदी को भी यहाँ की एजेंसी सेंट्रल एजेंसी ढूंढ रही है उनको भगोड़ा घोषित किया है ललित मोदी जी को उद्योगपति है बड़े यहाँ क... इसलिए मैं मोदी जी बोल रहा हूँ मोदी जी इसलिए बोल रहा हूँ जी को भी यहाँ की एजेंसी सेंट्रल एजेंसी ढूंढ रही है उनको भगोड़ा घोषित किया है ललित मोदी जी को उद्योगपति है बड़े यहाँ के इसलिए मैं मोदी जी बोल रहा हूँ मोदी जी इसलिए बोल रहा हूँ नहीं तो हमारे ऊपर भी मोदी नाम से कोई अपमान किया इसलिए हमारे राहुल गांधी की तरह हमारे ऊपर भी कोई खटला के दा, दाखिल करेंगे बात यह है कि हरीश चाढ़ी जी के उस पार्टी में ललित मोदी खान जैसे जो हाजिर थे जिनको यहाँ की एजेंसी ढूंढ रहे मैं मानता हूँ उनका व्यक्तिगत प्रश्न लेकिन हरीश चाधवी जी जो सरकार ने एक कमेटी गठित की है वन नेशन वन इलेक्शन के मेंबर है और उनके साथ ललित मोदी मोहित खान उनको सरकार ढूंढ रही है मोदी जी उनको गर्दन पकड़कर लाने की बात यहाँ कर रहे हैं भ्रष्टाचारियों को नहीं छोड़ेंगे जिसने देश को लूटा है उनको नहीं छोड़ेंगे इस प्रकार की बात करते हैं वो उनके एक वन नेशन वन इलेक्शन कमेटी के मेंबर के साथ चेयर्स कर रहे चेयर नैतिकता का अगर मुद्दा आता है तो उसके ऊपर भारतीय जनता पार्टी के सभी प्रवक्ता ने बात करनी चाहिए अमित शाह जी ने बात करनी चाहिए जो तो हर बार उसने उनके राजनीतिक विरोधी के ऊपर हमले करते हैं और सीबीआई लगाती है लेकिन जिसके जिनको ईडीआई सीबीआई ढूंढ रही है वो आपके एक आदमी के साथ बैठ हैं, चेयर्स कर दिए आप बताइए सीबीआई क्या करेंगे यही सवाल हमारा ना अरे साड़वे जी से कोई मतभेद आए झगड़े है उनका प्रश्न है उनकी शादी है उनकी पार्टी है उनका सेलिब्रेशन है लेकिन आपके पार्टी में जो आए थे उनके ऊपर क्वेश्चन क्वेश्चन मार्क मार्क है है कि मिस्टर साड़वे जो है उनको सरकार ने अभी अभी वन नेशन वन इलेक्शन कमेटी पर अपॉइंट किया है मल्लिकार्जुन खड़गे साहब को नहीं किया है लीडर ऑफ अप अपोजिशन को आप बता, बता बताना चाहता हूं मैं लेकिन पूर्व अपोजिशन आप गुलाम नबी आजाद को किया है खरगे साहब को नहीं किया है हरीश जो को किया है वो लंदन में है वो लंदन में रहते हैं तो उनके साथ ललित मोदी मोइन तो खान बैठे हैं तो सरकार ने किस प्रकार की एक कमेटी बनाई है इस देश के भविष्य उधारने के लिए लोकतंत्र के लिए ये बहुत ही गंभीर मुद्दा है और नैतिकता थोड़ी भी सरकार में और भारतीय जनता जनता पार्टी में बची हो तो ये दिल्ली वाला चेयर्स लंदन वाला चेयर्स पार्टी जो है ललित मोदी और मोहिम खान और ये सब उसके ऊपर आकर वक्त और क्या उसके बावजूद भी वन नेशन वन कमिटी वन नेशन वन इलेक्शन कमिटी में मिस्टर साल में रहेंगे आप उनको मान्यता देंगे एक जनता के मन में सवाल है तो विशेष आदेश इंडिया आज